से उदगन आज आपण से गोळा वेगे, गणगोत, सई सगासेण, पै पामण आन बेसगे। एर एकच कारण छ। ये मनक्या आता कुण रेगोच, कुण रेवाळोच, अन आता ती कुण काई लेगोच अन कुण लेजायवाळोच। आचे आचे चलेगे महात्मा, संत वेन चलेगे, कोई काई कानी लेगे। आपण भी काई लेजायवाळ छा, रातभरेर पामण छा, सवार कत कत को जायवाळ छा। एरे वासु कोनी क ज्ञानू, भजन पूजन कसे वासु छ र? मनक्यान मनक्यापणो आये वासु। पण आजकालेर भजन भी असे वेगेच। वा, वा। तो बोलेवाळ तो काई हिसाबेर पारावार छे। बस बोलेवाळच असे वेगेच तो सांभळेवाळ कसेन? हा। देखा जा, कधी कधी असे भजन वेरेच। हा। आता तो खूप आचवाच। वा, वा। बढिया एकदम नियोजन चावच। एक नंबर। ओसो भजन आता आचे वेरेच। धन्य धन्यवाद। वा, वा। आपणो कनेती प्रेम देवाळो कल्याणजी महाराज, चिमनगुडी रेवाळो, ये भाईरो भजन व्यो आचे। धन्यवाद, धन्यवाद। आजी आपणोरो महाराज पालडी, ओ महाराजेर भी, काकारो भी भजन आचे हुए। धन्यवाद, धन्यवाद। ज्ञानू, हा। आपणो गाम गाम दीक्षा, फोटो रामराव महाराजेर सेन फोटो लगाव। मनक्या कच, मनक्या जन्मे मायचा, बोटू लगाणो हिंदू धर्मेर ई धर्मच। हा। अरे आपण आचे मनक्यान कोनी कहाणू छेडान ढकल देरेचा। हा। ऊ एक धर्मेरो काम कररोच, धन्यवाद। ऊ भी होतो परमात्मा वन जसो बुद्धि ओसो सुसाय ओसो प्रयत्न किदो। वा, वा। धन्यवाद, धन्यवाद। हा। ज्ञानू, हा। काई गम्मत वेगी? काई? गम्मत आस वेगी। कस? म कोनी क बार गोतो। हा। हवाल एवढी छेडान। आतो, आतो, हा, लगीन गो। हा। जना कोनी क दी छोरी रेन वाते कर री हो। काई? दोई एकमेकेर नाम भी लेरी, मन मालम छ। छ। दोई एकमेकेर नाम लेरी न दोई छोरी वो काई केरी? काई? ए सामळ सामळ कलाव, तू सामळी काई? हा। ऊ रेन वोर नाम लेरी। हा। वो काई के तू सामळ सामळ, तू मार वात सामळी काई? हा। वो काई केरी एकमेकेन? हा। एक लागो। हा। आपण दोईन कलागो, एकच धणी कलागो। वाव। ज्ञानू, हा। आपण दोईन एकच धणी कराक लागो। हा। पण म विचार किदो। हानू कुकायच। हानू कुकायच भा। वोल्टोमीटर। वोल्टोमीटर बरोबर विया, विया, काईतरी विया भाव म वातेन रचनी। हा। और काई विया जना जो दोईन एकच करा केरी छनी। हा। पछ वो दोई छोरी आता आन बेटीच। वा, वा। मार आकी मुंड्यांच। देखे सर। ओंदुरो नाम केदू काई? रात भर रेर। अतम न मारते व्यो, काय न केते व्यो तो केदूच भा। केडूच लागत जा। हो। मारो तो काय बहनी, भाईयो, टेन्शन मत लो। मारे। कोनी? केदूचूच। हा। वो जंबाळेर वातच छे। हा, हा। यो दोई छोरी रेताणी असो विचार करी, हा। कलागो, हा। दोईन एकच धणी करा कलागो। हा। पछ वो धणी कुणसो? हा। अन वो झणी कुणसी? हा। वो झणी कोनी क एक रिद्धी, हा। एक सिद्धी। वा। अन वो धणी कोनी क, हा। गणपती गजानन। हा। करताणी, ए सेरे अंग मान मळ पूजने म धाटो आजो रे गडियो हरारे मा। ए सेरे अंग मान मळ पूजने म धाटो आजो रे गडियो हरारे मा। ए दोन सेरे अंग मान मळ पूजने म धाटो आजो रे गडियो भजले मा। आजोडी दोन सेरे अंग मान मळ पूजने म धाटो आजो रे गडियो भजले मा। ए रिद्धी सिद्धी दोन प्रेमेती बोल। ए तारे काने मार कुंडल डुल। बोल भाई बोल। दोन सेरे अंग मान मळ पूजले म धाटो आजो रे गडियो भजले मा। दोन सेरे अंग मान मळ पूजले म धाटो आजो रे गडियो भजले मा। ए साई शास्त्र वजी 18 पुराण। ए गावच प्रभु तारो गुणगान। अरे भाई बोल। दोन सेरे अंग मान मळ पूजने म धाटो आजो रे गडियो भजले मा। दोन सेरे अंग मान मळ पूजले म धाटो आजो रे गडियो भजले मा। ए ऋषि मुनी जपी तपी लगाए ध्यान। काही शास्त्र, हा। 18 पुराण, हा। से कोनी क, हा। पण नायकेन हाक मारच। हा। अरे वेंडो, आपणेन कोनी क, एक पत्रिका भी जर छापा के, हा। तो भी अधिकार छे, अधिकार। तो नसरे अंग मान माळो। तो नसरे अंग मान माळो। हो, काई को न्यानो भजन, तोन सेरे अंग मान मळो पूजने म, धाटो आजो रे गण्या भजने म। हा। धन्य धन्य संत सजन, वा वा। जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण। हा। कायच संत समागम, वा। हे साधू संतेर कृपा छ करताणी आपणेन कोनी क लटान धक्को लागरो कोनी। हा। पण विचार कना कराचा, वा वा। जना वेळ चली जाय, हा। जना आपण विचार कराचा। हा। जतलगो आपणेन विचार कळेनी, विचार। जगार सेवा भायान कोई दिटे कोनी। हा। कोई दिटे काई? हा। फक्त नाम मालम छ आपणेन। वा वा। सेवा भाया वो कररे करन आपण सेवा भाया कररे। हा। मालम छे, सेवा भायान देखे कोनी। हा। पण जागतो जाग। वा वा। जागतो जाग बापू रामराव महाराज अवतारी सेवा भायारो अवतार। हा। पण वोन देखे आपण। हा। वोन धोके। वा। पण वोरी वातेम चालरे छा काई रे? चालरे कोनी। कोई चालरे कोनी। हा। आजही लगू चालरे कोनी। वा। आजी बकरे छाच। हा। पण वोरो नाम लेरे छा, पण वसो काम कोनी कररे, काम कोनी। अरे। न्यानो आपण आजी हरिनाम तांडे माई आवगे। हा। हरिनायक तांडेर माई आवगे। वा वा। एरो एकच कारण छ। काई? आपणो, हा। रमेश भिया जाधव मामा, हा। ई कोनी क स्वर्गवास वेगो, आज 12 दन वेगे। हा। तेरवीर नियोजन आचो छ। वा वा। धन्यवाद। हा। तेरवीच करणो। हा। मनक्या पाचमी नवमी करणोच कोनी। हा। ऊ काई कामेरो छे। ऊ कोनी क अधोगती छ। वा वा। वोन पूर्ण दन भरायणू। हा। आज मनक्या मरगो, हा। वदनेती कोनी क यमपुरीन जायन कोनी क 20,000 किलोमीटर यमपुरी छ। हा। वनच कोनी क 12 ते 13 दन लागच। वा वा। वत जान कोनी क चित्रगुप्त से कोनी क यमलोक वर कोनी क हिसाब किसाब लेवाळ छ। हा। अन सवार वर नियोजन लगायवाळ छ। हा। पछ ई मनक्या मरगो छ, वा। जीवतो जन्म लीधो, मरस्त्रोगी पाप पुण्य कतराको कीधो वत लेको हुयोच कोनी छ। हा। बापू जाज रोच, हा। जाज रोच र, जाज रोच। पण ऊ कोनी क मनक्या जीवतोच छ। हा। पण आपण मरगो केरे छा। वा वा। ई मायाजाळ छ। हा। मनक्या जन्म लेलदो। वा वा। डुबगो मायाजाळे म। हा। मायाजाळेरी उंडी वावडी छ र। वा वा। हरी नामेती खोलो ऊ कवाडी छ। हा। पण वन ध्यान करेनी, ध्यान करेनी। हा। हम बापू मारो छोडन चले गो ए या, चले गो ए या। ए हमारे वनवासी करा गोरा। ए बाबा मारो छोडन चले गो रे बा, चले गो रे बा। ए हमारे वनवासी करा गोरा। हे बापू मन छोडन चले गो ए या, चले गो ए या। ए हमारे वनवासी करा गोरा। हा, हे बापू मन छोडन चले गो ए या, चले गो ए या। ए हमारे वनवासी करा गोरा। हे बापू मन छोडन चले गो ए या, चले गो ए या। ए हमारे वनवासी करा गोरा। हा, हे बापू मन छोडन चले गो ए या, चले गो ए या। ए हमारे वनवासी करा गोरा। ओ हो। राठोड गोपाल, हरी तांडा, हा। हरिनायक तांडा, ए भ्या सामुती 40 रुपया, जाधव गोलू, ए भ्या सामुती 10 रुपया, जाधव सुरेश, ए भ्या सामुती 10 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। काय कच, जर याडी बाप पुण्यवान रे, ओरोज बेटा कर दान। धन्यवाद, धन्यवाद। बापू मन छोडन चले गो या चले गो, हमनेन वनवासी करगो। दी छोरी, एक बेटा। हा। कवडा वनवासी वेगे छ राज। बाप कतो कोई जर बा केताळे हाक मारो, हा। तो दिलेन काटा आवच र काटा। वा, वा। ए बा हमेन तू का छोडन चले गो करताणी वनवासी वेगे र वनवासी। हे बापू हमनेन छोडन चले गो ए या। चले गो ए या। ए हमारेन वनवासी करा गोरा। हे बाबा हारो छोडन चले गो ए या। चले गो। वासी करगो रे। ए दी बेटी रो वरो आचो परिवार। ए वरो बेटा देख वेगो वनवास। अन केरे वनवासीन छोडगो रे या। छोडगो रे या। ए हमारे वनवासी करगो रे। ए बाबू मारो छोडन चालेगो रे या, चालेगो रे या। ए हमारे वनवासी करगो रे। ओ हो, दी बेटी, आज बापेती वनवासणी वेगी र। मुंडे? हा। काय कच? बाबा रे मन पाळो, तू रे मन पोसो, म छोड चाली तारी गली। वा, वा। म छोड चाली तारी गली, म छोड चाली तारी गली। वा, वा। बाबा रे मन पाळो, तू रे मन पोसो, म छोड चाली तारी गली। हा। न्यानो, हा। बाबा पाळो र, हा। बाप पोसो, हा। नानक्याती मोटो कीदो। वा, वा। पण आज देख र, हा। वनवासी करगो, वनवासी। काई बा, कवडा भगवानेर न्याव छ र न्यानो। हा। अरे केनी कोनी के पेटेमच छ र, दुनिया कोनी देखे देरो। वा, वा। दुनिया, हा। न्यानो, ऊ तो खैर वात छ। हा। जे जे लिहिले संचिती ते चुकेना कल्पांती। वा। ऊ ब्रह्मदेवेरो लेखो केनी चुकेवाळो छेनी। तम हम कसेर कुण छा र? हा। खाली आपणेरो कोनी एक चार दनेर बडाई छ। वा, वा। आत से लेखो लेवाळो छ। हा। ऊ परमात्मा विधाता अलग छ, सेन पोसेवाळो ऊ छ, सेन मारेवाळो ऊ छ। हा। आपण खाली पुतळा छा, पुतळा। एक भावली समान छा। हा। आज कोनी कती बेटी वनवासणी वेगी र, हा। बापेर नाम कतो आंकी माई धारा चालच, धारा। चालच। हे भगवान, असो वेळ न आणो, करताणी आपण काय कररे छा, गुणगान कररे छा, हे परमात्मा, तारकन हमार गामेती एक परमात्मा, हा। तारकन हमार गामेती एक आत्मा आईच रे, ओन त्रिकाळ कती तरी आची जागा दे दस, हा। करताणी भजनेरो प्रोग्राम, भजनेरो प्रोग्राम। मारी मावली रो कुकुलु आगो। दुराले मावे सेरो बुलागो रे। मारी मामी रो कुकुलु आगो। दुराले मावे सेरो बुलागो रे। ए बाई रो कुकुलु आगो। दुराले मावे सेरो बुलागो रे। मारी मामी रो कुकुलु आगो, दुराले मावे सेरो बुलागो रे। ओहो। रेवाळो हरिनायक तांडा, रमेश नायक, ए भिया सामुती 101 रुपया होता। धन्यवाद, धन्यवाद। न्यानू, मामी रो कुकु लुवागो रो लुवागो। झुरले में बेसोर भुला। देखाचा आपण वाया माई कती आची जागे पर कोनीक। हा। जोडावाळी बाईन देखाचा, जोडावाळी बाईन मान मळच। हा। ओ बाईन बलावाचा। वा। आज वो अधिकार छुडगो, अधिकार। छुडगो। मारी मामी रो कुकु लुवागो। दुराले मावे सेरो बुलागो रे। मारी मावली रो कुकु लुवागो। दुराले मावे सेरो बुलागो रे। जदे तोळी वेतो प्रतार। घणो आचो खलो सणगार। ए बोल बीरा बोल। ऊ सणगार देख लुटागो। दुराले मावे सेरो बुलागो रे। मारी मावली रो कुकु लुवागो। दुराले मावे सेरो बुलागो रे। ए, जदे तोळी वेतो प्रतार। ए वा भाई वा। घणो आचो खलो सणगार। ए वा भाई बोल। ऊ सणगार देख लुटागो। दुराले मावे सेरो बुलागो रे। मारी मावली रो कुकु लुवागो। दुराले मावे सेरो बुलागो रे। ओहो। कवडी कमालेर वात छ। हा। मारी बाईयो, म तमेन बोलेर काई अधिकार छे? म कुण हूचू तमेन केवाळो? ई परमात्मा मन आते लोगस लाय करताणी म तमेन सुचारो छू। म एक कठपुतली छू, एक भावली समान छू। एन कुण बलाय, ऊ बलायवाळो ऊच निराळो छ, करताणी आताणी तमेन केरो छू। म छोटो सो बालक, तमार समोर बोलेवाळो मन काई अधिकार छे? पण माऊलीयो, मारी एकच वात छ। से करो, काई करो, लंगडो को, खुळो को, पिदाड्या को, खादाड्या को, तमारो माटी छ, ऊ देव छ। पति। पति छ पति। वाह, वाह। पति बाई तारो देव ऊच खरो छ। पण पति बी ओसे रिया तो देव मानच। न तो काई छे रे, देखाचा कती कती असो अधोगती छ रे भ्या। हम गामो गाम फराचा। वाह, वाह। एक एक वानारी बाई तरा तरेती कच र हमेन। भ्या काईतरी वेतो तू केजो कच। दवाई दे। भ्या तारकन काई वेतो केजो कच। महाराज तारकन काई वेतो हमेन दी वात केजो, एन कंदी छडा नाकाचा कच। ए भ्याव, ए भ्याव, हनु मत करो रे। आपणेर भेनेन कोनी क, आपण केरी तरी बेटी लावाचा, वाह, वाह। केरी तरी भेनेन लावाचा। पछ वो भेनेन आपण कुकाई रकाणू, वाह, वाह। ओर विचार कररे कोनी आपण। पछ आपणेर बी भेनेन दारा एकांदी न, वाह, वाह। पछ आपणेर भेनेन तकलीफ करच। वाह, वाह। आपणेर भेनेन जना तकलीफ होच नी, जना आपणेन कु ठेस लागच, जुई केरी तरी बेटी छ र, केरी तरी भेने छ, वाह, वाह। वणून तरी मत दुखा, वणून तरी मत दुखा। मारी याडी, मारी भेनो, तमेन डबल मातेन कपाळेन कुकू लगायेन चान्स छ काय? छेई, आज मामीरो अधिकार छे कुकू लगायरो। का कतो चलेगो। पति परमेश्वर वेतो वत लगू ओर शान र, शान। आडे कार्तिक रेवाळो देवला नाईक तांडा, ए भ्या सामुती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। जाधव उदल, बोडीगुडा, राणा केसरी, ए भ्या सामुती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। मोहन राठोड, नरसापूर मोडबाप, एरे सामुती कोनिक 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। भाईयो, मन एकच केर अधिकार छ, का कतो तम कोनिक महेंदर नरसापूर हरिनायक तांडा, एरे सामुती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ई डबल अवसर छ काय भाई? एक वणा बाण चलेगी होटो आईनी, अब मामा चलेगो होटो आयवाळो छे। एकच वणा छ। मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना तोल रे। अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे। वाह, वाह। साधु संत बरका बरकान चलेगे, हम भी बरकारेचा, आते कतरा को आन चलेगे। ये जागे पर कुण कुण रमगो, वाह, वाह। ये जागे पर राम लक्ष्मण हनुमान का चलेगो, से चलेगेच। ये जागे कुण कुण आये कोनी से आन चलेगेच। वाह, वाह। पण कोई कोई नमुनाती समझान चलेगेच। कोई सामळन आचो वागरेच, कोई सामळन आजी बिगड रे बिगड। मारी मामी रो कुकु लागो, दुराले मामे तेरो कुलागो रे। वाजोड़ी मारी मामी रो कुकु लागो, दुराले मामे तेरो कुलागो रे। ए जते तोळी वेतो पतिराज, घणो आचो खालो तोन साज। ऊ साज सारी लुटागो, दुराले मामे तेरो कुलागो रे। मारी मावली रो कुकु लागो, दुराले मामे तेरो कुलागो रे। ए जते तोळी वेतो पतिराज, घणो आचो खालो तोन साज। ऊ साज सारी लुटागो, दुराले मामे तेरो कुलागो रे। मारी मावली रो कुकु लागो, दुराले मामे तेरो कुलागो रे। हो। वायावाळ छ क कुंवार छ, कळरोच कोनी ये जमाने। से रेडीमेड जमानो आवगो। काईच कळरो कोनी। हव, वायावाळ छ, कुंवार छ, जकोण कळरोच कोनी मारी भेनो। तम कोनी का भांगेम कुकु लगाओ। वाह, वाह। पर म तमार माटीर नामेरो कुकु छ, भगवानेर नामेर कपाळेन कुकु लगाओ। वलकाणी आवच। वलकाणी आवच। आज कायच मुंडे साहेब, कुमकुमवाली गेल्या, कुमकुमवाली गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधली भिंत्या सुहासन्या झाल्या कच। कती कती जावाचा हांगोळीन, हम हांगोळी कराचा बाथरूमेमा, जो कोनी को बाथरूमेर गोडा पर टिकली नावडेनी। टिकली नो गॅरंटी। वा, वा। काई गॅरंटी छ काई? छे। भाई ओ, हनू मत करो, ए कुकू लगाओ। हा, अब लगा सवार। घणे अनमोल मोको मळोच तमेन, डबल डबल मळच काई कुकू लगायेन चान्स? मळेच, मळेच। कुकू लुआगो, हा। डबल कुकू लगायेन चान्स छे। छे। मारी याडी भेने सरक्यो छ तम, तमेन केर मन काई अधिकार छे, हम लगावा चा न लगावा, हनू केरियो मने मने। हा। ई मन घणो नाजुक छ। वा, वा। ई मन एकवणा जर दुखगो, हा। घडी घडी तम सोनो चांदी दतोय मन आपणेरो वसो वेनी भ्या। वे। पछ मनेर लार धासरे छा। हा। मनक्यार मन जवान छ। वा। पण ई जो बाडी छ, ई कुडी छ, बुडी वेजारी दने दने। हा। कुडी वेरी छ बुडी, हा। पण मन कोनी का जवानच छ। हा। बरोबर छ? वा, वा। हम बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे। मारे रे बदला गोरा। बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे। मारे रे बदला गोरा। ए, बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे, मारे रे बदला गोरा। बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे, मारे रे बदला गोरा। ए, मनेर लार दाटो देखवाल्या कोळी। ए वा भाई वा। ए, मार मार मनक्यारी बांधोर मोळी। हा। ए, बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे, मारे रे बदला गोरा। ए बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे, मारे रे बदला गोरा। ओहो। मन आवडा जवान छ आपणो। खूपच हुशार छ। बोलते बोलते हैदराबाद केते मन पुजगो हैदराबाद। हा। बाडी प्रेझेंट छ, वा, वा। पण मन कतको पुजारो छ। हा। मने आवडा चतुर कोई छे। हा। आणि हनुमंतराया मनेती चपळ छ। वा, वा। आज हनुमंतराया मनेती चपळ छ। हा। आपणेर मन काई होत जावर खाली नाम लेते, पण हनुमंतराया होत हजर वे जाव। हा। मने लार मत धासा, वा, वा। पण मने लार धासे वाळेर गती कसी वेगी? हा। अधोगती वेगी। हा। मने लार धासो वाल्या कोळी दुनिया भरेर पाप कर लिदो। वा, वा। ये पापेम कोईतरी लचकायर वाटा घर जान पूछ। कोई कोनी लिदे रे बेटा, कोनी लिदी। स्वतार वीर कोनी लिदी। हा। बा तू किदोची तू फेड कलागो, हमेन काई केरोची। हा। पछ जतलगू आपणेन कळेनी, वा, वा। वतलगू मने लार धासरे छा। हा। पछ मने लार मनेन कंट्रोल कना करले छा? हा। संताच्या संगती, हा, मिळे मनोमार्ग गती, हा। आकळावा श्रीपती येणे पंथ। वा, वा। जतलगू साधू संतेर वाते आपणेन कानेमा लानी, हा, जता वतलगू आपणेर मन कंट्रोल वेनी, कंट्रोल। नाम काय रे? उदल भ्या बोडीगुडा, ए भ्या सामुती 20 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, बोल्या, जसो जसो चालच वसो वसो चलाय वाळचा। मनक्या आता से एक जाग बेटे छा। केरी मन हैदराबादेम गुतारो, केरी घर, केरी जागलीप, केरी तुरीप, केरी मने माय रुआत्रा व्यो, केरी मने मने वात। हा। दकान नाळी नाळी छ, हा। पण सेरे दकानेमा वास करेवाळो एकलो छ र। वा, वा। परमात्मा एकलो छ, ओर स्वाय दुसरो कोई छे, दुसरो। ए बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे, मालेला रे बदला गोरा। ए बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे, मालेला रे बदला गोरा। ए मानेले रान धाटो देख आजा मेळ। ए मार मार मनक्यारो चलाव घर सार। हा, बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे, मालेला रे बदला गोरा। हा, बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे, मालेला रे बदला गोरा। ए मनेरे लार धाटो देख आजा मेळ। ए वा भाई वा। मार मार मनक्यान चलाव घरदार। हा, बुडी वेगी कुडी तारो मन छ जवान रे, मालेला रे। दारू मन सजवान रे, दारू मत लागू रे। अरे हो, अजामेळ। हा। सेनच मालम छ। हा। अजामेळ पाप राशी, नाम नेला वैकुंठासी। वा, वा। अजामेळ असो मनक्या र, हा। घणो पापी मनक्या र। हा। लोकुन लुट, हा। अन घरदार चलाव। हा। चोरीच करेरो धंदो न। वा, वा। दुसरो काई छे। छे। चोरीच करेरो धंदो। हा। अन एकच म्हणा कोनी का, अरे पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाते हैं कच। हा। पतो लागेनी, कुणसे रूपे मा आताणी परमात्मा आपणेन कोनी के भेट दे जावच, वोन वळकानी आपण, वळका। जना अजामेळे कन, हा। काशीती एक परमात्मा आयो, एक साधु आयो। हा। वो महाराज आताणी कच कामे माई फररो, वा, वा। जसो हरिनायक तांडेर माई आवगो, हा। ये हरि तांडे माई कलागो, वा, वा। एक आचो मनक्या कुणसो छ। हा। वो आचे मनक्यार नाम केदो कलावो। हा। पण आचे मनक्यार नाम काचा काय आपण? जो खराब मनक्या छ ओरो नाम लाचा। हा। पण तांडेम अजामेळ खराब र, वा, वा। पण वोन आचो केताणी कोनी के महाराजेन अजामेळे घर वाट लगा रे, अजामेळे घर वाट लगाय। आव कलागो, अजामेळ खूप आचो मनक्या छ कलागो। हा। वो अजामेळे घर इदे आते ते ओवडी जाव कलागो। वा, वा। वो ता अजामेळेर घर, अजामेळेरो घर छे। चलेगो साधु जातू, जातू, जातू चलेगो घर। हा। हा, अजामेळ हाव ईच काई कलागो। हा। तांडेम घण चर्चा छ कलागो। वा। तांडेवाळ से आचो छ, अजामेळ आचो छ केरेच कलागो। हा। तू बचगो कलागो। हा। थारो भी नंबर लागेवाळ तो। हा। तोन कोईतरी आचो केदिने छ, वा, वा। अन तार मुंडे माईती म आचो सामळरो छू करताणी तू बचगो, नव्हतो तारो भी नंबर र बेटा। हा। पण अजामेळ हानू केते ठीक छ, म साधु छू कलागो, काशीती आई छू। हा। हम रातभरो आत रेवाळ छा, प्रभाती जायवाळ, प्रभाती। जायवाळ। हा, गम्मत कस वेगी? हा। अजामेळेर बाई मनक्या कोनी की एक वेश्या र। हा। वो वेश्यान कळगो। वा, वा। वो बाईन कळगो। हा। ई साधु छ, हा। पवित्र छ, येर माई निष्फळ न वेणू, येर अपमान न वेणू, भंग न वेणू करताणी कोनी क, हा। चुलो करन कोनी घाली। हा। आबेर काई जमानो रेगोच काय र? हा। होय, काई वच कच? वा, वा। सेज करी कच? हा। सेज खारी, सेज पिरी, हा। मत मत बायो। वा, वा। अरे, आपणेन कळरोच। हा। पण आपणेन कळता बिन न कळता, चुकता भूलता वो परमेश्वर करिय। आपणेन मालम छ जमेनी, फिर भी आपण जमावा कतो चालेवाळो छे, चालेवाळो। जना साधु परमात्मा आवगे, हा। अजामेळेर बाई मनक्या वेश्या र, वा। चुलो कोनी किदी, परमात्मा कलागो, हा। वो तो छ काई चाव जकोण लेलो, हा। तम तमार हातेती चुलो करन खालो, अन कोनी क वो तो सोजाव कलागो। हा। हानू केदिनी, वा, वा। चुलो कोनी किदी, हा। अजामेळ कोनी क चलेगो, हा। अन परभाती उठेर टेमे पर्या, हा। ए बेटा कलागो अजामेळ, वा, वा। हम तो जारे छा, हम धाबगे र कलागो तार घर, हा। अन्न धाने खूप धाबगे, हा। पण एक वात ध्यानेम रकाड कलागो। वा, वा। काई कलागो? हा। देख अजामेळ, हा। तार अब कठीण, अब चलेगे कलागो दन ज्यादा, हा। अब थोडसेक रेगेच, हा। एक विचार कर कलागो, हा। अन तार बेटा वेवाळो छ तोन एक। वा, वा। देख, तोन एक बेटा वेवाळो छ, हा। ओर नाम कोनी काई पाडीची कलागो, नारायण पाड, नारायण। अन केरो साधुरो एक वेगो, हा। दनेती देन अजामेळ बुडो वेगो, हा। ए बेटा कलागो नारायण, ए बेटा नारायण, वा। ए बेटा नारायण, पाणी दर, ए बेटा नारायण। हा। मुंडेर माई नारायण, नारायण किदो, वा, वा। जना कोनी क एम आयो एवडती लेन, हा। एक लागो अजामेळ तो घणो पापी वेतो, पण देवेर नाम भजरो छ र कलागो। हा। काई कुकाई ले जावा, होटो चलेगो। वा, वा। एवडती आचो आयो, हा। अन वैकुंठेती गाडगी आई बापू लेन डोली, वा, वा। अन अजामेळ पापरासी, नाम नेला वैकुंठासी, हा। ओन कोनी क नाम जावडा। आपण खूप पुण्यवान छा, हा। आपण खूप भाग्यवान छा। वा। आपणे आवडा भाग्यवान कोई छे, ये कलियुगेम अवतार लिदे जको। हा। फक्त आपणेन आधार नाम छ। हा। आपणेन काई जप करेर गरज छे, छे। न तप करेर गरज छे। छे। वो चलेगे दन, वो जप किदे 100-100 साल वंदून भगवान कोनी मळो र। आपणेन फक्त नाम लेन अधिकार छ। नाम संकीर्तन पे साधन पे सोपे, जळतील पापे जन्मांतरींचे। तार जन्मे जन्मेरो पाप जर विय, फक्त नाम लो, तमारो पाप कट जाव, पाप। गोपाल कृष्ण भगवान की जय। पवार गणेश, पवार ज्ञानेश्वर, कोणसो? हा, पवार गणेश, मुटनूर तांडा, ए भिया सामुती 100 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। आपण कोणीक धन दौलत मारकन चार गाडी बळद, एक आयचर, दी मोटरसायकल, मन खेतारी यात्री, मन रू आतरा हुयो। आपण केदिने साधू संत, देह काळाचे, धन कुबेराचे, येथ मानवाचे काय नाही। येथ मनक्यारो काई छे। ई धन जो छ, ई कुबेरेर छ, ई देह छ, ई काळेरो छ, एक दन काळ लेजायवाळो छ। पछ आपणेन अभिमान कसेरो? कसेरो? अरे, आज खारेचा आपणेन सवारेर भरोसो छे र। आपणे कन काई काई तने पण हाटेर सोई छे। पछ आपणेन अभिमान कसेन? कसेर? पण आचे आचेर अभिमान जीरगो छ, तम हम कुण छा, तम हम कुण? बस भजन काई को, हे गणेशेरे घर कुबेर आयो पामणो, पामणो, पामणो। हे आओ महिमा ओरी सामळो र। गणेशेरे घर कुबेर आयो पामणो, पामणो। हे आओ ओरी महिमा कमाळो रे। हे गणेशेरे घर कुबेर आयो पामणो, पामणो। हे आये साली रे कमाळो रे। हे गणेशेरे घर कुबेर आयो पामणो, पामणो। हे आयो साली रे कमाळो रे। हे गणेशेरे घर कुबेर आयो पामणो, पामणो। आओ ओरी महिमा कमाळो रे। हो, दादा हनुच, कुबेरेरे घर गणेश आयो पामणो। गणेशे घर कोनी, कुबेरे घर गणेश आयो पामणो। आओ महिमा ओरी सामळो। 33 कोटेम राज करेवाळो गणपती गजानन। ऊ कोनी क, ई कोनी क, म पणो आवगो। केन? वा वा। कुबेरेन। केच न जी। धन कोनी क कुबेरेरो, ई देह काळेरो। पछ ये कुबेरेन आवडा म पणो आवगो। मार कन काई कमी छ काई? से जरा धरती पर छ, से मारे कनती जावच। पण देख आवडा म पणो आवगो। से 33 कोटी देवेन बला लीधो। से 33 कोटी देवेन बला लीधो। कचनी साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा। साधू संत जो घर आवच, ऊच दिवाळी दसरा पावच। पण असो साधू संत आजेर जमानेर घणेच अलग वेगेच बापू। अव लारे लारे काय वो कल्याण, आपण इचोडा माई कोनी क सनार गल्ली माई म काईतरी लेरो तो म। काय लेरो तो असं? हो, काईतरी लेरो। सनार गल्ली मा आवगो एक मनक्या। ते साधूर कपडा पेर मेले। महाराजेर कपडा पेर मेले, दीर हम कलागो कुंभ मेळाती आयचा कलागो। वा, वा। कतेती? कुंभ मेळाती आयचा कलागो, हमेन 100 को 50 रुपया धरम करो कलागो। आणि सनार रेन काई कच Indian army retire छ ऊ, आणि सनारेर दुकान घाल मेलो छ, ऊ रेन काई कच, तम कतेती आयचो? कुंभ मेळाती आयचो। खर वात छ। पछ हमेन गायत्री मंत्र बोलन दकाळ कलागो। एकच वात को। पण गायत्री मंत्र बोलन दकाळ कलागो। हेटेती उपरे लगस देखे लाग साधू। वा। महाराज, बस महाराज चोनी तमेन गायत्री मंत्र पूछरो छनी महाराज, केंदे काम नी। महाराज मुंड्या। वा, वा। हेटे छे न ऊपर छे, देखे न उठन धाटे। असे महाराज वेगे। वा, वा। साधा गायत्री मंत्र। से मंत्रेर माई राजा कतो एक गायत्री मंत्र छ। ओम भूर्भुवस्वः तस्मै गुरुवे नमः। धियो यो न प्रचोदयात्। काई कच? ऊ गायत्री मंत्र कोनी आयो नु। असे साधू छ, पण आचे आचेर कोनी रेगी र। हे कुबेरेरे घर गणेश आयो पामणो, पामणो। आयो पामणो रे। हे कुबेरेरे घर गणेश आयो पामणो, पामणो। ए धन्य केणु बापू देख कुबेरेन। हे साधू संत आणू मारे घरेन। अनु विचार कररो, साधू संत आणू कलागो, मारे घर कोनी क हात धोराणू, असो मने विचार करताणी कोनी क कुबेर से साधू संतेन बलारो, साधू संतेन। पछ गमत कस वेगी, हे कुबेरेरे घर गणेश आयो पामणो, पामणो। हे आयो रे पामणो रे। हे कुबेरेरे रामराव महाराजेरो भक्त बोटू लगायवाळो। बापूर आशीर्वाद, धन्यवाद। जेर याडी बाप पुण्यवान ओरोज बेटा कर दान। धन्यवाद, धन्यवाद। कस गम्मत वेगी, कुबेरेन कोनी क परगट वेगी असो मायाजाळ कलागो, कोईतरी साधु संत आणो, पच कोनी क से लोक आवगे छ र कलागो, कुबेर, पण येमा जसो नगरीम नायक रच, हा। जसो वंदुन लागो, हा। एर कलागो एक शिखरे पर्या महादेव छ, वा, वा। वो महादेवेन बलाग, महादेवेन। धन्य केणो बापू कुबेरेन, वोते ती लिकड़ो देख रथ बेसन। वा, वा। काई वेळ आई भगवान, भगवान, काई वेळ आई भगवान, भगवान गाए। चलो चलो जान हुबो रेगो देख वोत कुबेर। हा। महादेव प्रभुन हात जोडरो वदन। बोल, बोल। बापू चाल मारे घरे ले, घरे ले मारो राम। चाल मारे दरबारे ले, मारे ले, मारे बोला। हो, कुबेर चलेगो। हा। वोत जाताणी पार्वती माता बेटी छ। वा, वा। पार्वती माता बेटी छ। हा। आंग कोनी शिवशंकर भगवान बेटो छ। हा। कुबेर जान हात जोडन नम्र विनंती करो छ। वा, वा। हे प्रभु कलागो, how. मारे घर तोन आणू लाग, आणू लाग। जसो आपण कोनी क, हा। बाप कती कामेन चल जावच, काई काम रच, काम रच। हाव। जसो बेटान वाट लगातच, बेटा तू जोनी आज। वा, वा। हानूच कोनी क महादेव प्रभु काई कच, काई? हे गणेश कलागो, हा। तू जो कलागो कुबेरे घर, हा। मार जाणो वेनी। हा। हानू केतेच बराबर कोनी क, वा, वा। कुबेर ठीक छ कलागो, तू तो आरो तो कोनी। हा। वो नायक छ, वोनच मान, वो गणपती आरो तो, तो ठीक छ। हा। धन्य केणू बापू गणपतीन, देख बापेर वास सांभाळ लिदो वदन। बोल, बोल। दोई बेटे छ देख रथे। काई माल जारे छ नगरी। हो, अतरा वेतेच कोनी क रथे बेसार लिदो कुबेर, हा। अन गणपतीन लेले ताणे आवगो छ, हा। से साधु संत बेटे छ, वा, वा। अन एक गादी ठाल, एक गादी ठाले। एक गादी ठाल छ, हे गणपती परमात्मा कलागो, हा। जू कलागो बेस जो गादी पर। हा। बेसगो गणपती गजानन, वा, वा। से एवढी इंद्रदेव सदा कोनी क से बेटे छ, हा। अन से विचार कररे छ, वा, वा। अन आप कलागो, हा। सेन खाणो घालेरो, खाणो। घालेरो। आ सेर थाळीम खाणो घाल दिने, हा। अन गणपतीर थाळीम घालेर टेमे गणपती महाराज काई कच? काई? ओ कलागो। हा। म खावनी। हा। म खावनी कलागो। वा। काय वेगो कलागो, का खाईस नी? हा। म खावनी कतो खावनी। हा। कुबेर केन लागो, मारकन काई कम छ काई? काई कम? तोन काई कम पडो तो मन कनी तू, हा। तू खाल नी, वा, वा। म खावनी कलागो। हा। देखल। वा। मानरो, हा। बस गणपतीन विचार आवगो। हा। आहा, येर काईतरी आवगोच। हा। कचनी, भकम दुसरेर फुकटेर पंक्तेम बुंदी भारी दी दी मुठी घाला आपण। हा। अरे सोतार पंक्तेम वाडो कळच। हा। हव, बस गमत कस वेगी? बस। खाल कलागो। वा, वा। खावनी के दिनो गणपती गजानन, हाव। गणपती महाराजेन पकडो, वा, वा। ले जाओ तो ये गटला गटला आवडा कोनी क रास घरेर माई, हा। धान्येर, दाळेर, गहू, ज्वार, काई काई रच सेच। हा। आज दुसरे कोटाम लेगो तो ओडी कोनी क चांदी सोनो नावडे नी, नावडे नी। वा, वा। हिसाब छे कुबेरे कन। हा। पण कोनी क ठीक छ, अतरा छनी। हा। पण एक वात लक्षेम रकाड कलागो कुबेर। वा, वा। म भूको उठेवाळो छे, भूको उठेवाळो छेनी। अरे देख ल, गम्मत कस वेगी। हा। बेसगो खावणेन चालो जेवण आव परोस दिने। हा। थाळी माई। वा, वा। ई तो सुंडेवाळो डेबरा पेटेरो एन कमी लागच काई र? भकम लागच। एन भकम लागच। हा। आसो खादो, वा, वा। आसो खादो केरी थाळीम कोनी रकाडो। हा। ये बेटे छ कोण तो म्हणून केनीच कोनी पुरो। हा। चांदी रकाडो कोनी, सोनो रकाडो कोनी। हा। अन काईच गटला आवडा ढग सदा कोनी से चुरो करनाको र। वा, वा। गणपती गजानन आवडा महात्मा। हा। से झिरो करनाको झिरो। हा। और ऊपर जो टोप रे और ऊपरेर पीतांबर सदा रकाडो कोनी। हा। ठालो करनाको, ठालो, ठालो। वा, वा। पच म पणो चाले नी रे। चाले। कुबेरेर कोनी रिदो छ तम हम कुण छा? हा। म काई ज्यादा बोलेवाळो छे। हा। आजी टाइमेर बंधन छ। वा। धन्यवाद, धन्यवाद। मन आचे साथ दिने गावकरी मंडळी। अब बोलेवाळो आताणे आपणो सूचक सुचाय। धन्यवाद, धन्यवाद। हा, रमेश।